भाई। हाँ, क्या हो गया? कित गया था? बाहर जा रहा था। तो वो दूध धरया है, वो तो पी जांदा, फिर चाची मन्ने रोले करे। मन्ने थोड़ी जल्दी थी, ये पी लूंगा, खराब थोड़ी हो गया। खराब तो कोनी भाई, रोटियां का टाइम हो रहा है, रोटी खावेगा, दूध पीवेगा? ये तो दूध ए पी लूंगा, बता के काम था? मैं न्यू कहती, मेरी +2 तो पूरी होगी, फिर कॉलेज में एडमिशन करवाना था। तन्ने बेरा कोनी माँ का? जद्दे तो कहूँ हूँ, एक बार कर ले चाची तै बात। के करेगी बेबे पढ़ के? कोई रिश्ता देख लेंगे, ब्याह करवा देंगे तेरा। भाई, जब तक रिश्ता ना होवे है, इतना तो चली जाण दे कॉलेज में, मेरा मन है पढ़ण का। तेरा तो मन है बेबे, पर माँ तो मन बना रही है कि तेरा ब्याह कर द्यां। बता फिर कुकर काम चलेगा? तो भाई, मैं न्यू ही तो कहूँ हूँ, अक तू बात कर ले चाची तै। जब मैं कहूँगी तो सीधी लड़ाई करेगी। तो तन्ने के लागे है, मन्ने बकस देगी? तू कहवे चाहे मैं कहूँ, करणी माँ ने लड़ाई है। बाकी तेरी पढ़ाई का सवाल है, ठीक सै, करूँगा बात। ठीक सै। अपणे धोरे ते कहणी पड़ेगी मन्ने, तेरा नाम ले दिया ना, दोनों ने छेड़ देगी। दूध ल्याऊं पहला? ल्या। माँ। हाँ। कर लिया नाश्ता पाणी? कर लिया नाश्ता पाणी नै, के बता। अच्छा, न्यू कहूँ था, अपणे तमन्ना ने +2 कर ली। फिर? फिर तो न्यू आगे पढ़ लेंदी। आड़े के आड़े जबान ने रोक लिए, आगे बोलण की जरूरत नहीं है। तो माँ, पढ़ लेगी, उसमें क्या दिक्कत है? क्यों पढ़ लेगी रे? उसने कान भरे हैं के तेरे? वा के कहवेगी बेचारी, मन्ने खुद ने कही है बात तो। फिर तन्ने घणी मेर आवे है उसकी? मेर तो आणी चाहिए माँ, भाण है मेरी। भाण है ना, तो भतेरी पढ़ ली, जिसा म्हारा ब्योंत था उसी हमने पढ़ा दी। इब आगे ठेका लेण की जरूरत ना है तन्ने। तो इब के करेगी माँ फिर वा? तन्ने गाम का माहौल देख्या बाहर का? बसां में क्यूकर जावे छोरी? बसां में सौ ढाल की छोरी जावे है, अर अपणा तमन्ना सब तै अलग है। जो सब तै अलग हो ना, वाए फालतू झंडे गाड्या करे। इब इसकी पढ़ण की उम्र ना रही, ब्याह थ्या कर घर बसाण की उम्र होगी। माँ, तू तो बावली बात करे है, बूढ़ी होगी वा। तू कित इसकी बातां में बावला हो रहा है? या तो कहवैगी पढ़ण की, काम तै बचकर वो कॉलेज में जा बैठेगी। इसी पढ़ण आली होती ना, तो सुथरे नंबरां तै पास होवे, लंग ठंग के तै पास होई है। माँ, जानबूझ के सच्चाई ना छुपावे, तन्ने बेरा है, इसके पेपर के टाइम तू बीमार थी। छोरा, घणी जुबान ना लड़ावे, जब मन्ने कह दी अक नहीं पढ़ेगी, तो बात खत्म। न्यू बात खत्म होया करेगी माँ, तो उल्टी बात करे है। मेरे तो पीछे पड़ी रहेगी, और पढ़ ले, और पढ़ ले, उसने नाटे है। छोरे तो पढ़ लिख कर नौकरी करया करें अर छोरी बसाया करे घर। जरूरी ना होंदा माँ, ढंग तै पढ़ ले, नौकरी लाग जा, बता के दिक्कत सै? मेरे ती घणा ज्ञान देण की जरूरत नहीं है, ना ठाकर ही जूत मारूंगी तेरे। हाँ माँ, ढंग की बात कह दे, तू जूत मारेगी। आया है मायती बन के, इतनी पढ़ा दियो, थोड़ा है के? म्हारा के ब्योंत था इतनी पढ़ाण का? होणी के आगे किसकी चाली बेटा? मैं तन्ने कहूँ, क्यों अपणी जिंदगी खराब करण लाग रहा सै? किते जाकर नौकरी कर ले, मैं जिसा सूं उसा ठीक सूं। मेरे थाम भगवान हो, अर अपणे भगवान ने छोड़ के भगत किते दर दर की ठोकर खांदा हांडदा हो ना, तो कोई फायदा कोनी जिंदगी का। बाबू, पीसा धेला आणी जाणी चीज है, भतेरी जिंदगी पड़ी है, फिर कमाया जागा। कित कमाण लाग रहा बेटा? जितना भी कमा के ल्याओ सै, सारी मेरी गोली दवाइयां में लागण लाग रहा सै। और डॉक्टर ने तो उम्मीद छोड़ राखी सै, तू खामखा उम्मीद लगा रहा बेटा। बाबू, वा कमाई किस काम की जिसतै मेरा बाबू दुखी रहेगा? एक बताऊं, मैं बस जो भी सै ना सै मैं थारी गेल्यां बिताणा चाहूँ। अरे मेरे तो किते गोली ना लागती बेटा, भगवान ने जितने सांस घाल रखे सै, उतने तो लेवेगा। पर मैं तो सिर्फ न्यूए कहूँ हूँ, तू भी अपने भविष्य के बारे में सोच ले, किमे जोड़ ले दो रुपये। बाबू, मेरा वर्तमान भी और मेरा भविष्य भी थाम सो, थामने इस हालात में छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊँ। तू और बात तो मेरी मानना कोन्या, कम तै कम एक बात तो मान ले। वो तेरे मामा वाला छोरा नहीं हरीश, वो एक रिश्ता बतावै था बेटा। आज तू काम पै जाण की टाल मारिए, तन्नै देखण आवैंगे। नाटिए ना बेटा, मैं न्यू सोचूं हूँ, मेरे जींदे जांदे तेरा घर बस जा ना, तो मेरी आत्मा नै शांति पहुँच जाएगी। बाबू, बात थारी सही है, लेकिन न्यू बताओ, मैं जो सेवा पाणी थारी कर रह्या हूँ, उस तै दिक्खो तम संतुष्ट नहीं हो। के बेरा कौन किसे आवैंगे बाबू, रहण दो ना, किसा रिश्ता है। अरे भले घर की आवैगी, तेरी किस्मत इतनी माड़ी थोड़ी सै बेटा। बस बाबू, किस्मत का हवाला ना देवै, इसे का मारोड़ा तो मैं उरै बैठ्या हूँ, अर इसे का कारण तम आज इस हालात में बैठे हो। जितनी किस्मत मेरी माड़ी है ना, इतनी तो बाबू सुदामा की भी कोनी थी। दर दर ठोकर खाण नै मिलै बस, इसके सिवा कुछ नहीं। कुछ ना, सब ठीक हो जाएगा, तू मायूस मत ना होवै। कितने दिन हौसला राखूं? किते तो कुछ खुशी की किरण दिखै बाबू, अक उरै तै तो कामयाब हो जावांगे। आण तो लाग री खुशी की किरण है, तेरी जीवन संगनी। के बेरा उसकी किस्मत तेज हो, आंते घर स्वर्ग बण जाए बेटा। मन्नै तो लागदा कोनी बाबू, जो हालात चल रहे हैं जिंदगी में, ये कदे सुधरेंगे। बड्डा हो गया छोरा, बड़ी बड़ी बात करण लग गया है। न्यू कहूँ दवाई का टेम हो रहा है, ले आऊँ? ले दे। घर घर तो किमे इसा ए है। न्यू ना देखो जी, सही है, जिसा आपने बताया था ना, उसा ए है। अरे घणा ठाडा घर में रिश्ता करके के फायदा है? नरा तो थमने दहेज देणा पड़ेगा, अर छोरी भी थारी कदर भूल जाएगी। राम राम जी। राम राम जी। और आण में कोई दिक्कत तो ना हुई? दिक्कत के हो थी? साधन चालैं, ठाट तै आए। देखो जी, जो कुछ है, म्हारे तो यो सै। छोरा है, वो नौकरी करता कोनी इब्बे, पर पढ़ बढ़िया रह्या सै, आज ना काल तो लग जागा। मेरी थोड़ी ही तबीयत खराब सी रह सै, हम दो ए प्राणी सां जी घर में। ना जी, घर घर का के हो था, बालक पढ़ लिख रहे हैं तो घर घर तो आप बनते रहेंगे। देख ल्यो जी, जो कुछ भी सै, वो आपके स्यामी सै। अर छोरे के बारे में हरीश नै बता ए दी होगी, छोरे म्हारे में कोई कमी कोन्या। हाँ फूफा, ये तो सारी बात बता राखी मन्नै इनकै आगै। अर माणस के पल्ले मेन चीज तो इज्जत होवै है, वा तेरी पूरा गाम में सै। धन का के है, धन तो प्रदीप आप कमा लेगा, भतेरा लायक है। अर एक बात और जी, म्हारा ब्योंत नहीं है बरात बरूत का, हम तो आवांगे अर अपनी चुन्नी उढ़ा के ले आवांगे। ना जी, हम भी इसा ए रिश्ता चाहवां थे, घणे डमडमे की जरूरत हमने भी ना है। यो है जी छोरा मेरा प्रदीप। नमस्ते जी। नमस्ते। बेटा, किमे चाह पाणी का जुगाड़ कर दे। ना जी, चाह पाणी नै तो रहण दो। न्यू म्हारी तरफ तै तो रिश्ता पक्का है, म्हारा छोरा समझ में है सही। ठीक सै तो जी, म्हारी ओड़ तै भी पक्का सै। आपने छोरी देखणी हो तो देख आइयो एक दिन जाके। हरीश म्हारे घर का ही सदस्य है, इन्नै बता दी तो सब कुछ ठीक होगा। टेंशन ना मानो जी आप, मेरा फूफा घणा तेज आदमी हम कोन्या, विश्वासी आदमी है। जिसा आप इसा दूसरयां नै समझै है, आप इस रिश्ता नै पक्का समझो। ठीक है, फिर करो ब्याह की तैयारी। ठीक सै फूफा, चालां इब हम। अरे डट जांदे रे थोड़ी हाण, फिर चले जाओ ये। इब तो ब्याह में डटांगे। ठीक सै, राम राम। राम राम जी। माँ। हाँ? कित जा रही थी? फोन करूँ, फोन भी ना ठावै। तो उड़ै रिश्तेदारां में बैठ के तेरा फोन ठाऊं? कौन रिश्तेदार है? कित जा रहे थे माँ? मैं तमन्ना खातर छोरा देखण जा रही थी। छोरा देखण जा रही थी? म्हारा के जिक्रा भी कोनी। अर देख देख के नी, मैं तो पक्का भी कर आई। पागल पुगल तो नहीं हो रही माँ, पक्का कर आई? इसमें पागल आली कौन सी बात है? तो चाची, एक बार बता तो देती। इसमें बताणा के लाग रहा है? क्यों माँ, कोई मजाक थोड़ी चल रहा है। मतलब तम इब आप करोगे अपने रिश्ते, अक मैं करूंगी थारे? रिश्ते तो तू करेगी, बातचीत तो करेगी म्हारे तै। थारे तै के बतलाणा लाग रहा है? तो घर में जो सदस्य है उन्हें तो बताओगी। आड़ै मन्नै फैसले लेणे हैं, तो मन्नै किसे पै पूछण की जरूरत ना है। तो मेरी माँ, फैसला तू ले ले, लेकिन नू तो बेरा पाटै छोरा के करै है, किसा है, के है, के नहीं। गलत जगह तै किते रिश्ता करूं कोनी, सुथरा छोरा है, पढ़्या लिख्या है, सुथरा घर बार, तो के दिक्कत होगी? माँ, दिक्कत तो किमे कोनी, तू जिसका ब्याह करना चाहो है, उसतै तो पूछनी चाहिए एक बार। हाँ चाची, इतना तो बेरा ही होना चाहिए अक छोरा कुण है, किसा है, थोड़ी बहुत तो बता ही सको थे आप। फिर मैं इब तेरा रिश्ता पक्का कर आई, अर सुथरा घर बार है, तू इब हाँ भरेगी कि नाटेगी? तो माँ, नाटना ही पड़ेगा। ना, ना, कोई बात ना भाई। ले बोल, जब इसने कोई एतराज नहीं है, तो तू बीच में फाचर क्यों तोड़े है? अर हाँ, एक बात और, उनने घणा डमडमाना चाहिए, अर तगाजे तै इस्से महीने में चुन्नी उठा के ले जाएंगे। अपनी जो छोटी मोटी तैयारी करनी है ना, दोनों जने कर लियो। तमन्ना, तू पागल हो रही है के? आज तो बोल ले, बोलने का टाइम है यो। के बोलूं भाई, जब चाची रिश्ता कर ही आई, तो मेरा बोलण ना बोलण तै के फर्क पड़े है? तो कौन सा इब ब्याह हो गया बेबे, इब बोल पड़े। के बोलूं मैं, चाची की जबान तो खराब हो जाएगी। तेरा तो हो रहा दिमाग खराब, तू न्यू ना सोचती, उसकी जुबान के चक्कर में अपनी जिंदगी खराब कर लेगी। किमे जिंदगी खराब ना हो, ब्याह तो करती ही, आज ना तो काल। पूरा जीवन पड़ा है, ठीक है, न्यू ना नहीं ब्याह करे। मेरे खातर छोरा देख्या होगा तो अच्छा ही देख्या होगा, कोई भुंडा थोड़ी देख के होगी। कम से कम विचारां का तो बेरा पाटा है, जबे तो होया कर ब्याह। ये चोचले मेरे बस की बात ना है, कर दिया ना रिश्ता, बस ठीक सै। बेबे, चोचले कोनी, जै एक माणस के गेल अपनी ना बने तो एक मिनट मुश्किल हो जाए है। और सोच के देख, कितनी लंबी जिंदगी है। मन्ने तो जिंदगी काटता है भतेरे दिन हो लिए। माँ बाप गए उस दिन तै ही सोच ली थी कि जो कुछ होगा, सब किस्मत का कारण होगा। तो तू टेंशन ना ले, मैं कह दूँगा माँ तै। किमे कोनी कहनी तन्ने, ठीक सै, होण दे जो किमे होगा वो, खुश हूँ मैं। मैं जा आऊँ एक बार, मैं देख आऊँ छोरे ने। चाची देख तो आई, के देखना रह गया बता, बदल थोड़ी जाओगा। तू भी ना माने बेबे, बाद में मान जाएगी। मानने वाली बात होती तो भाई जरूर मानती। बेटा, दिखे मेरा टाइम आ लिया है। आज तो आसंग कोन्या कती भी। बाबू, के बोलण लाग रहे हो? मैं जाण लाग रहा हूँ, 2 दिन का कट्ठा ही काम है, शाम नै हाथों हाथ रुपये दे देगा अगला, दवाई ले आऊँगा मैं देने। चिंता ना करो तम। ये क्यूकर काम चालेगा रे रोज रोज? जितने कमा के ले उतने लगा दे सै बेटा, घर में और खर्चे भी हो सै। बाबू, और खर्चे की इतनी जरूरत कोनी आपां नै। क्यों जरूरत कोनी? के ना चाहिए घर में, बताइए एक बार। सारी कमाई तो बाबू को लगा दे, हम मर गए, दिखती कोनी मैं? हे बेटा, लड़्या ना करते, कोई ना। लड़न ते भी गई, मेरी तो किस्मत फोड़ दी। पहले घर क्यां तै बात कर लेती ना तो सही थी। एक बात बताऊं, कम तै कम इतने संस्कार तो होने चाहिए। तेरी आंख्यां के सामने तेरे बाप बरगा है, अरे कम तै कम बोलना तो सीख ले। ये किस हालात में है? किम्मे कोनी हो रहा इसके, रोज की रोज दवाई, डॉक्टर का घर कर रखा है निरा निरा, मरता भी कोनी। के बोली रे? ठीक बोलूं, गलत के बोल दिया? इसे तो मेरी जिंदगी की शुरुआत हुई थी, ठीक है? शुरुआत हुई थी, लेकिन ये मेरी जिंदगी खत्म ना करे। पहले ही कोनी इस ढूंढ में किम्मे, बचा खुचा वो इसका लगा दिए, लेके कड़े जा आई मने। अरे छोरा, मान जा बेटा, लड़ाई ना करया करे। बता ने, के बताओगा? के चाहवै तू? मैं के चाहूँ हूँ? तू के चाहवै, तेरी बता ने। अरे आज तो हाथ ठा दिया है, दोबारा हाथ ठाण की सोच भी ना लिए। मजबूर करया गया हूँ हाथ ठाण पे। मेरे बाप के स्यामी अर मेरे बाप की मरण की बात करण लाग रही तू, अर मैं खड़्या खड़्या सुणी जाऊं। हाँ तो ठीक कही है, गलत के कह दिया? निरी दवाई दवाई लेंदा रहे, बीमारी का बेरा ही नहीं। यो जाणबूझ के ने खाट में कोनी लेट रहा ना, हम जाणबूझ के दवाइयां खर्चा करण लाग रहे। तन्ने बेरा है, बाप कती आखिरी स्टेज पे है, कैंसर है मेरे पिताजी के, समझी तू? कैंसर है? कोई कोई पल बीतण लाग रहा है इसका। मालिक रुखाळा है, जितने सांस मिल रहे हैं उतने बेचारा जीण लाग रहा है। गलती होगी मेरे तै। मन्नै ना बेरा था बाबू कै इतनी बड़ी बीमारी है। यो के पाप कर दिया मन्नै? के सोचता होगा बाबू मेरे बारे में? मैं आगे तै बाबू का पूरा ध्यान रखूंगी। अर जितना हो सके ना उतना इलाज करवाओ। तू के सोचै है? इस फूटे टूटे घर में दो बाऊ बेटा रहवां हां, सूखी रोटी खावां हां। बस इसकी वजह बीमारी है, नहीं तो काबिलियत मेरे में तेरे तै घणी ज्यादा है। बहुत अच्छी नौकरी कर सकूँ हूँ मैं, समझी तू? मन्नै वा नौकरी कोन्या चाहिए, मेरा बाबू चाहिए है। मेरा बाबू मेरी जिंदगी में चल्या गया ना, कुछ कोन्या मेरे धोरै। नौकरी तो देश करे, धन माया के भंडार भरे लोगां धोरै, के काम आवै? ठीक सै, तो आ गई मेरे समझ में। मैं आ जाओ। के बाबू तै गलती मांग लूँ मैं? हाँ, हाँ, या के पूछण की बात है? बाबू। गलती हो गई मेरे तै। मन्नै आपकी बीमारी का मजाक बनाया। पर बाबू, इब आगे तै आपां तीनों सही रहवांगे। और मैं पूरी देखभाल करूंगी, जो आप खाओगे, जिस चीज की कहोगे, अक बेटी या बना दे, यो मेरा मन कर रहा है, या फिर बाहर की किमे चीज खाणी होगी, हम पूरी करांगे बाबू। बस आपकी बेटी पै गलती होगी, मन्नै माफ कर दो, मैं हाथ जोड़ूं हूँ। बाबू, माफ कोनी करो के? बाबू, बाबू। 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 यो सब मेरी वजह तै होया स्याणा। बाबू की मौत की वजह मैं हूँ। जब मैं किमे ना कहती तो बाबू कै किमे कोनी होंदा। बाबू। किसे का खोट कोनी। बाबू का टेम आ गया था। भगवान नै कोनी छोड़्या मेरा साथी, अकेला छोड़ गया मन्नै बाबू। मैं ही निर्भाग हूँ, मेरे तो पहले ही माँ बाप कोन्या थे। बावली है तू। भगवान नै दिया सब, मन्नै कदर कोना करी। बाबू, तेरा बेटा अकेला कुकर रह पावैगा इब? क्यों छोड़ के चल्या गया तू? नाराज है के मेरे तै तू? बाबू। माए, माँ। आई। आजा, आजा नै। या कुण है? मन्नै दे दे माँ आशीर्वाद। सै कुण या? तेरी बहू। बहू? हाँ माँ। तन्नै ब्याह कर लिया? तो माँ, इन चीजां का कोई मजाक होया करै? तो बेशरम, तन्नै शर्म कोनी आई? मेरे मुंह माथा फूक देता, मेरे तै बिना बूझे ब्याह ल्याया इसनै। तो माँ, मन्नै कोई चोरी थोड़ी कर ली, ब्याह ही तो करया है। न्यू तो है कोनी पुलिस आवैगी तन्नै ठा ले जाएगी। इब बेरा पाट गया। तो बड्डे छोटे तै बताणी भी होया करै, न्यू ना ऐ सीधी घर में ल्या के खड़ी कर दे। के बात माँ, जब मेरा ब्याह का जिक्र आया जब भी बताणी होया करै? बेबे का ब्याह करया जब तो किमे ना बताई। तो मैं ही तो करके आई थी उसका रिश्ता। तो फिर क्या हो गया, तेरी औलाद मैं हूँ, इब मन्नै कर लिया। अर तन्नै तो बहू चाहिए। अर जब मैं इसनै इब घरां ना बड़न दूं, फिर के करेगा? बेरा है माँ मन्नै, पर मन्नै है ना तो सुलियत कर दी तेरे खातर। मैं रहूँ कोनी, मैं इसके गेल बाहर रहूँगा। तेरा तो खाली आशीर्वाद चाहिए था। तू मन्नै एकली नै छोड़ के चल्या जागा? एकला ही रहना चाह्या कर माँ तू। मतलब यो दिन देखण ती पैदा करया था के तू मन्नै? तो दिक्कत के है माँ, फोन पे बात कर लेंगे, रुपया दे ले अपना सही। तू तो बहुत बेशरम लिकड़या भाई। मैं बेशरम किमे ना लिकड़या माँ, या रह ना सकती आड़े। मतलब आज या इतनी प्यारी होगी अक तू माँ ने भी छोड़ के जा है? माँ, खुशी का टेम सै, कलेश ना करे। तन्ने तो मैं सदा ए कलेशी लागी। तू आशीर्वाद दे अर हम जावां। कोन्या जाण दूं, तन्ने मेरे धोरै रहणा है। ना माँ, मेरी पार ना बस आड़े। चाल मधु, आजा। यो ही बेटा हो है के? मेरे ते यो ही दिन दिखाणा था। दवाई किधर दी बेटा? दवाई तो मन्ने भीतर धर दी मौसी। अर मैं न्यू कहूँ था, एक बार अक्षय धोरै कर ले फोन, आ जाएगा वो। अर घरां में रुस्सा मनाई तो चालदी रहा करे, ब्याह तो करया था बता। कई बार करके देख लिए बेटा, इसा रूस रहा हो तो फोन नहीं ठांदा मेरा। तन्ने ही रुसाया मौसी, देश करे हैं लव मैरिज, क्यों बात बधावै थी? अरे बात लव मैरिज की कोन्या, बिना बूझी करके ल्या रहा है, बड्डे छोटे ने बताया तो करें। बताया तो करें, मन्ने तो तेरी चिंता है कि मार ठा ल्यूं तो तन्ने संभाल जाऊं। तो पहले तो म्हारी यारी दोस्ती थी, इब या रिश्तेदारी होगी, न्यू भी घणी मेर आवै मन्ने तो तेरी। भाई, बेटा इसा नुगरा लिकड़्या, फोन ठा भी लेगा तो भी ना होवे वो। एक तन्ने देख ले, तू ले रिश्ता ही तो करवाया था बीच में, उस दिन का साथ दे रहा है। जै इब तू नहीं होंदा तो मन्ने कुण संभाले रे? संभालना तो मौसी, मैं भी दूसरा कोनी, फेर अपना अपना ही होवे है। अर इसा कोनी हो, बुला ले उसने तेरे धोरै, आ जाएगा जब फोन करेगी तो। अरे, तू के सोचा मन्ने फोन ना करे हैं? इब बताऊं तो थी, फोन ठांदा तो कोनी मेरा। और किसे का नंबर पर तो मिला ले, ठा ले होगा। किसके पे तो मिलाऊं बेटा, तू मिला के देख ले। ले, मैं करवा दूंगा बात, जब करेगा तो। आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, फोन तो मेरा ही कोनी ठांदा मौसी। गाड़ी तो घणी पीछे खड़ी करवा दी आपने। यो रास्ता खराब है जी, गड्ढे पड़े हैं। यो है जी अपना मकान। ठीक। तमन्ना। भाई। हाँ। आगी बाहण की याद? क्यों है? मन्ने तो बेरा ना था, तू कड़ै रह, कड़ै नहीं। बैठ तो जा, तो या कुण है? या तेरी भाभी। भाभी? हाँ। तूने ब्याह कर लिया और बुलाई भी नहीं। कोई बात नहीं। क्यों कोई बात नहीं, बता। अरे तन्ने मैं क्यों ना बुलाई? बैठ जा। बैठो जी। आजा भाभी, बैठ जा। और आनो ले। बेबे, मन्ने करी कोर्ट मैरिज। चाची मान गई? चाची कड़े मानना थी, जांदे कलेश कर दिया। मैं तो आड़े रहूँ। आड़े ही रहे है? और के? जद्दे तो मिले ही नहीं है। तो फिर चाची ने भी लिया था गेले ही। चाची आड़े है ही कोनी, गाम में ही है। ये म्हारे साथ ना रहती। चाची ने इकल्ली छोड़ आया? तो के करता फिर? करता के, गेले लिया था, के उड़े रह जाता। बेबे, तन्ने ना बेरा, माँ भली कोनी। भाई, सुण्या सुणा था, ब्याह के बाद में औलाद बदल जाया करे। आज देख भी लिया। हाँ रे, तू मेरा ही भाई है जो अपनी माँ ने ही बेकार बतावे। मैं बेकार ना बतांदा, सच्चाई का सामना कराऊं। या कौन सी सच्चाई हुई रे? तेरा जीना हराम कर रखा था उसने। फिर मैं तो इब खुश हूँ। तो तेरे कर्म है भाई। भाई, सुख दुख के दिन आते जाते रहा करें। तू पिछली बातां लेके बैठा रहेगा। आज मैं देखे ना, आज तो खुश हूँ ना मैं। बेबे, बेरा कोनी किस मिट्टी की बन रही है तू, तन्ने आज उस पे दया आवै है। दया भी कोनी आओगी। अरे भाभी, तू तो समझा सके थी, इसका तो दिमाग फिर रहा है। तेरी भाभी का कोई कसूर कोनी, या तो मेरे ते कहा करे, और रह लेंगे। हाँ, बोलण मत ना दिए इसने, सारी पूरी तू ही तार लेगा होता गाऊ। तो माँ ही नाटगी, बोली इस घर में थमने रहण ना दूँ, ज्यां तै मजबूरी में बाहर रहण लग गए। दोबारा जाके पूछी बात? करी, उका हाल चाल पूछा ए है? कोई बात ना, इतने दिनां में अपणा घर ना आए हैं, आंदे सैं तो लगे तम सुणाण नै। बाकी नू है, अक्षय जी, मैं तो एक बात कहणा चाहूँगा, माँ बाप सैं अपणे आखिर में तो। माँ शुरू तै नू चाहवै एकली रहूँ। भाई, मैं नू चाहूँ, तू इब चाची धोरै चाल ले, माफी मांगे अर उड़ै ही रहवै, अर के गेल्यां लेके आड़ै। बेबे, मैं किमे और सोच रहा हूँ, समझ्या कर उस बात नै। भाई, तन्नै मेरी सौगन लागै, जै कदे भी अपणी भाण माननी है, तो तन्नै मेरी बात माननी पड़ेगी। ठीक सै, चाल पड़ांगे उड़ै, चाल तू भी। चालूंगी तो मैं भी, पर जा आऊं जी। जा आओ। आप भी चालो। मैं भी चालूं फिर। और के, उन्नै भी तो बेरा पाटै। घर ना फिर डांगर पशुआं का। आज किसे और नै कह दियो, संभाल लेंगे। चलो ठीक सै तो फिर। चलो फिर इबे। चाची। बेटी। ठीक सै तू? इब तम आगे तो ठीक आप हो जाऊंगी बेटा। ठीक हो तू? ठीक है? हाँ, ठीक हूँ मैं तो। नू बता चाची, मैं इतनी पराई कर दी तन्नै, अक एक बार भी फोन करके नू ना कही, बेटी मन्नै तेरी जरूरत है, तू आ जा एक बार। क्यों, हम मर गए? या तो भाई नै बता दी अक हम तो आ गए छोड़ के, मन्नै के बेरा पाटता। फेर मन्नै भाई तै कही अक चाल, चाची तै मिल के आवांगे। मतलब, आज भी यो तेरे कहणे तै आया है? इसी औलाद तो होते ही मर जा। देख ले, लुगाई के नी सोचती अक या औलाद मेरा बुढ़ापा का सहारा बणैगी, पर मेरी औलाद, इन्नै न्यू नी सोची अक माँ मरै है अक जीवै है, बस अपणा ब्याह करवाया अर अपणा घर बसा लिया। माँ के बारे में कुछ नी सोचणा। के बात माँ, आज होश आ गया? के गलत है, के सही है, पहले ना दिख्या करता? भाई, इब भी तू यही बात करे है? चाल, माँ नै दिखा के ल्यावांगे। और सही कहो तमन्ना, चलो लेके चलांगे। देख ले। चलांगे। फेर माँ नै सच्चाई का तो बेरा पाटना चाहिए। सच्चाई? कौन सी सच्चाई? हाँ माँ, तन्नै इसका रिश्ता क्यों करया था? भाई, रहण दे नै। क्यों रहण दे तमन्ना? बेरा के सोच के करया था? ताकि ये गरीब सैं, लाचार हैं, तेरी लेले माटी हो जाए इसलिए। ये तो शुक्र है हरीश का, मेरे तै सारी सच्चाई बताई उसने। हरीश। और सुणा भाई अक्षय। बस ठीक ठाक, तू बता। बस ठीक सै। नू बता, पूछणी तो नहीं चाहिए, यो तेरा पर्सनल मैटर है, ये पूछ लूँ। बता, इसी के बात है? किस छोरी नै बिठाया जा था मोटरसाइकिल पे? कद? अरे परसों। तू कित था? देख्या था मन्नै तो। भाई, मैं उससे प्यार करूँ। प्यार प्यूर नै छोड़, उरा तो प्यार करूँ हूँ। तेरी माँ जाणै तू किसा सुभा है। हाँ, माँ का तो बेरा है फिर। हैं? फिर दिक्कत के है? भाई, मैं नू चाहूँ हूँ, तू मेरा साथी है, ठीक है? और एक तो भी अपनी रिश्तेदारी का काम हो रहा है, ठीक है? जो तेरी माँ नै है ना, तेरी बेबे गेल्यां करया ना, वो तेरे गेल्यां नहीं करवा दे। के कर दिया माँ नै उसके गेल्यां? देख, तन्नै बताऊँ मैं साफ बात है। एक तो नू कहा करें, किसी आदमी चढ़ती बेल नहीं काटनी चाहिए। फिर ऊपर तै दूसरी बात या थी भाई, वो मेरी बुआ का छोरा था, जिस घर में तमन्ना रिश्ता करवाया है ना मन्नै, वो तेरी माँ के कहण पर करवाया है। अर मेरा भी यो स्वार्थ था, वो अपने थे मेरे खुद के। अब उनका भी घर खुल जाएगा। नहीं तो नू सोच के देख, मेरा फूफा बीमार है, घर की जगह घर नहीं, इसी जगह के तमन्ना जाण की थी। मानूं छोरा ठीक है, फिर भी उसके लायक घर कोनी था। अर तेरी माँ नै ना, सब किमे बेरा होंदे होए भी रिश्ता करवा दिया, अर फिर भी खुश थी। तेरा भी किते न किते इसी जगह पत्ता कटवावैगी, कदे प्यार के चक्करां में। भलाई इसे में है, कै तो घरां बता दे, का अपणा और किमे समाधान कर ले। तन्नै भी हरीश लेट कर दिया बात बताण की। पहले बताओ अर तो समाधान हो जा रै, मेरी बेबे की जिंदगी खराब ना हो रै। पर वा ए बात है भाई, इस भगवान के आगै किसका जोर चालै है? जो होणा था वो तो हो गया। बाकी तू टेंशन ना ले, मैं कोई सा रास्ता काढूंगा, माँ किमे कर ए ना पावैगी। कर ले भाई। तेरा धन्यवाद, तन्नै मेरे तै बताई। कर ले भाई अपणा प्रबंध। उस टाइम पर तो मैं मजबूर था भाई, नू तो मेरी बुआ का घर खोलणा था मन्नै, ठीक है, अर फिर तेरी माँ की माननी थी, जिब ना बोल पाया मैं, आज मन्नै सुझा दिया है। पर तू मेरा एक काम कर देगा? बता, करण का होगा तो जरूर करूँगा। बस, नू ना सोचिए मैं के करण जाऊँ, के नहीं। बीच बीच में है ना, मेरी माँ नै संभालता रहिए। संभाल लूँगा तो हूँ भी, आंदा जांदा रहूँ मैं। बस इतना ही कर दिए, समय आण पे तन्नै सब किमे बेरा पाट जाएगा। ठीक है भाई। ठीक। चाची, सच बता दे, या बात झूठ है ना? भाई जो बताण लाग रहा है, यो नुए करण लाग रहा है ना? तन्नै मैं इतनी बुरी तो कोनी लागूं? बोल ना चाची, बोलती क्यों कोनी? बेबे, के बोलैगी? कोई जवाब हो जबे ना। बेरा मैं क्यों गया बाहर? ताकि माँ नै एहसास हो, अकेलापन के होया करै। या भी छोड़ दी थी तन्नै। ये बेरा पाटा है ना? माँ, नू देख, तेरे धोरै तो मैं हरीश भेज दिया, तन्नै बीच बीच में देख के जाया करता। अरे या बेचारी किस हालात में लिकड़ी है, तन्नै बेरा भी इस बात का? इसके तो कर्म चोखे थे जो बटेऊ मिल गया। तमन्ना, मन्नै माफ कर दे बेटी। मैं हमेशा तन्नै पराई सोच्या करती, अर आखिर में तू ए मेरी अपणी लिकड़ी। मन्नै माफ कर दे, मन्नै तेरी गेल बहुत बुरा करया बेटी। माँ, इतना बुरा करया बाद भी इसका एक ही सवाल था, चाल भाई घर नै चालांगे, चाची नै संभालांगे। कोई बात ना जी, इननै इस गलती का एहसास हो रहा है, तो नू कहा करै, इन खातर तो एक एक समय का जो पल बीतण रहा ना, वो बीमारी में दूसरी गहरी चाल रही है, तो आप और ले चलो ना, हॉस्पिटल में ले चालां, पाछै कर लेंगे वार्तालाप। चल। चलो। चल चाची।